एनु ना बोलू रे, एनु ना बोलू। एनु ना छोडू रे, एनु ना छोडू। ए तांडेवाळेन म नातेती जोडू। ए सारू आयो छूं। ए लोई सारू। हाव, हाव, हाव। कारण म येनून बी तोडेन कोनी आय, येनून बी तोडेन को आय। कु येनून छोडू रे, वोनून तोडू। तांडेवाळेन म नातेती जोडू। एरे सारू आयो छूं आज। वा, वा। लोई सारू ई तडावच लोई। एके जाग भळ जावां आज। करताणीन ई लोई सारू लोई तडावच। घाटियाची छेई चारे पचक पड़े आटो। आता देखेवाळो कोईच। घणे गोरेवाळा कर नाखे दाटो रे, मारे घाटीरो उकळ। मारे समाजेरी घाटियाची छेई। आता देखेवाळो कोईच। घणे गोरेवाळा कर नाखे। अरे जार समजान हम खडान वारे। वा भाई, वा भाई, वा। घाटी न कळो पण हम कोनी हारे। बोल, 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 बोल। खडा हेणो जारे माई जार छेई जारे। आता देखेवाळो कोईच। घणे गोरेवाळा कर नाखे। जन बोलेन लगाडा तो लगेच नरडी बंद जाव। एवढी चालूच हे जाव। और माईच बंद पड जाव आवाज। कारण केरो छूं म, जसे को ध्यान कर लीजो। हा, ये सारी बात है। वा, वा। तमेन हमेन कळणू घण काळेर गरज छ रे। अच्छा, अच्छा। का? ई सारी नायकी, ई सारी वाते। वा। री कोनी आवद्या। काई री कोनी रे? काई कोनी रो जुनो। जुनो वेतो जको घणो महत्वेरो सोनो वेतो रे, पण से भूल गे। वा, वा। ए काई मारे नायकेरो साज रे, उरबाव रे, कती दिसेनी आज। दिसेनी, दिसेनी। येऊ कीदो देशे पराज रे, उना साब रे, जरा वाटे दो लाज। देख। अन काई दिया पिढीन हासो। अन काई मारे नायकेरो साज रे, उरबाव रे, कती दिसेनी आज। ओ कीदे देशे पराज रे, उना साब रे, जरा वाटे दो लाज। अन काई दिया पिढीन हासो। ये नायकी करगे रे। हा। ये नसाबी करगे रे। करगे। ये नसाब करगे। हा। ये नायकी करगे। वा। पण ये सारी नसाब छेनी। हा, काई छेनी रे। भूलगे, भूलगे। ये सारी भूलगे हम। हा। भूलगे करताणीन ये सारी वाते आई छ रे तमार हमार राशेन। हा। करताणी केरो छूं म। हा। चाली नायकी हमारी वेंडेना रे मोती वाळो। चाली। पडेनी वजाळो रे मोती। चाली नायकी हमारी वेदेना रे मोती। अरे आपणो पाणो गमागो सेरो। अरे आपणो पाणो गमागो सेरो। तांडेवाळेन कोई भी धोरो रे मोती। चाली नायकी हमारी वेदेना रे मोती। ए तांडेवाळे पा कामेरो बोजा। ए तांडेवाळे पा कामेरो बोजा। लखेवाळ बी चलायनी भेजा मोती। लखेवाळ बी चलायनी भेजा मोती। हाव, कारण भिया मारी भेनो। चाली नायकी हमारी वेंडेन रे मोतीवाळा बचाल तांडेन। नायक कोनी हा? तांडेन कुण रच मालम छ तमेन? आताही खोळ छ। अच्छा। नायक काच आपण, नायक कोनी। नायक। नायक। ना छेनी, एक। एक छेनी ऊ। छेनी। ना, एक। एक। एक छेनी ऊ। वा। शेरो रच ऊ। सालीमेरो नायक। एकलेरो रेनी, एकलेरो रच कोणीन? मनक्या रच फक्त। देख। अन शेरो रच काय ऊ? हा, ऊ नायक रच। ओन नायक कच। देख। ना, एक। एकलेरो छेनी। छेनी। शेरो रच ऊ। हा। वसो नायक कच आज? छेनी। हा। छेनी दया नायक। हाव। ओतीज म केरो छू, एकलेरो छेनी। छेनी। शेरो जर हेतो हेणो, शेरो हेतु आवतो हेणो, तो नायक। फक्त मार पुरता न घरे पुरता हेतु आवणो हेतु वन नायक। वो नायकी केनी वन। वन नायकी मळेनी। हाव। कारण म काई केरो छू? चाली नायकी हमारी वेंडेन रे मोतीवाळाओ बचाल तांडेन रा। चाली नायकी हमारी वेंडेन रे मोतीवाळाओ बचाल तांडेन रा। कारण वो नायकेन हरद करियो, वो कारभारीन हरद करियो, वो डावे साणेन हरद करियो। अब एम नायक कुण, हसाबी कुण, कारभारी कुण, डावो कुण, साणो कुण, येर बी लार घणो मोटो इतिहास छ। अच्छा, अच्छा। ई सारी धुन तुमला मन वाटच अब काई काई केरो। वो डोकरान एक प्रश्न पडरो, येन एक पडरो, वोन एक पडरो। हानु सारी रात तमेन घणे मोठे प्रश्न सताय। एके रातेम एके तासेम काई काई गुम देम। थाळी बांधेरो। हैं, ये छे छ, लोटा छोडेरो। वा। हैं, थाळी बांधेरो। पाणी सुद्धा पितु वणा पाणी पियेनी ये। पियेनी, पियेनी। फिलाण्यार बोडीन, फिलाण्यार बेटी कच। हाव। आणि ओर माईर बी घणी मोठी वाते छ, वो बी तमेन काई कूं, काई समजाऊं धनियान मारो मनियो मानेनी। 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 अरे पिऊनी केरो छू अब दारू। वा भाई वा भाई वा। काई समजावूं दनियान। मारो मनिया माने। मारो मनिया माने नी जारो। माने नी जारो छ। करताणीन ये जे आज अत्यंत महत्वेती सेवालाल दर्शन बंजारा TV YouTube channel वाळो हमारो प्रेमी मित्र प्रोफेसर विकास चव्हाण जे जानवळेरो छ, वो अतरा आछे पद्धतीती ये यूट्यूब चॅनल तमेन हमेन सेन दखाळरो छ। ओर सारू ये यूट्यूब चॅनल वतीती आपणे भजनेवास 51 रुपयार देणगी आई छ। कहा? तो ई मनिया मानेन जारो छ करताणी। हाव। एन कु मनाया। एन कु मनाया। हा। आणि ये मनियान मनाय सारू बी काई वाते गोरमाटी केगेच रे। केगे, केगे। वोच वाते म तमेन केरो थो। काई समजावूं दनियान, मारो मनिया माने नी जारो। माने नी। आणि मनिया मानगो। हाव। तो दनिया मान जाय। मान जावच रे। हाव। पण ये मनियान कु मनाणू, ईच सेती महत्वेर वात छ। करताणी भियाव मारी भेनो, ये सारी वाते भजनेर माध्यम माईती तमेन खूप काई केर रच, सारी वाते बोलेर रच। पण चाल। ठीक छ, ठीक छ। वो मायरे एक कडवा बोलू छु, आब वो भजनेरो भिया केरो जेरो सारू ध्यान कर लीजो। ए इंडा सारू किदी चाळो, झाडे पर मांडी माळो। ए इंडा सारू किदी चाळो, झाडे पर मांडी माळो। कांदो काली कोनी काळो रे, कांदेरी। बाबा फाडा फाडा किदी तरी तुटे नी ओ, माया मदेवरा। ए इंडा सारू किदी चाळो, झाडे पर मांडी माळो। फांदो कादी कोनी काळो रे, कांदेरी। फाडा फाडा किदी तरी तुटे नी ओ, माया मदेवरा तुटा गोनू। ए फाडा फाडा किदी तरी तुटे नी ओ, माया मदेवरा तुटा गोनू। हाव, हाव, हाव। कारण भियाव मारे भेनो, ये से भजनेन सांभळताणी, इंडा सारू किदी चाळो, झाडे पर मांडी माळो, उ फंदो का दिठी कोनी काळो ए कंबेडी तू। आ फड फड किदी तरी तुटे नी उ, मयाम जीवडा गुता गोनू। नु तम से फंदेम गुताय मेले छा। आणि पक्को अडक मेले छा। करताणीन ये भजनेवास हमार भेन किरण महादू राठोड, ये दादार पोती। देखो, पोती रेर बाद बी पोतेर नामेती पिसा देरी छ। पण ओरो नाम कोनी केरी। किरण ओरो नाम। तारो छ काई? किरण मनक्याच, ई जको कळे नी कनाई कनाई। ये दोई, छोरीम बी किरण अन माटीम बी किरण। हा, नाम बी कळे नी, कारण छोरी छोराच कळरी कोनी। बाई माटीच कळरो कोनी। नाम बी असेच वेगळेच, किरण दोई वडी छ, छोराम बी न छोरीम बी। तो ये हमार भेन, ये भजनेवास 201 रुपयार देणगी दिनी छ। धन्यवाद, धन्यवाद ताई। करताणी केरोच भियाव मारी भेनो, ये सारी वात है। तमार हमार ध्यानेम रेणु करताणी केरो छु। ए इंडा सारू किदी चाळो, झाडे पर मांडी माळो। फांदो का दिठी कोनी काळो। ओ फाडा फाडा किदी तरी तुटे नी ओ, माया मदेवरा तुटा गोनू। फाडा फाडा किदी तरी तुटे नी ओ, माया मदेवरा तुटा गोनू। हाव, हाव, हाव। करताणीन, ई मयाम गुता गे छा, ये गुताताणीन, ये माईती भार पडणू घण काळेर गरज छ रे। करताणी ये से वाते केतु वणा। कहा आये छा हम तमार तांडेन? तमनेन भांडेन कोनी आये, तमेन तंडेन कोनी आये। हम आये छा तमारे तांडीन रे, वचार मांडीन गोरा। वाह। कोनी आये छा भांडीन रे, जगाडू निंदीन। हम ओर सारू आयेचा। वा। तमार निंदडी जागणू। आणि एर सारू हम तमार तोणा आयेचा रे। हा। करताणीन वरले काळेर माई, ये सारी इतिहास भूगोलेरी खूप वाते केर रच। पण काहीच सांभळे वाळेर घण कॅपॅसिटी, बारक्यासो कळजो वेगोच महाराज। कारण तम ध्यान देन सांभळ रे छो, पण कैक लोकून जको असो चालेनी। चालेल। डान्स करेवाळो चावच। हा। हसाडेवाळो चावच। वा। धिंगाणो करेवाळो चावच। चावच। लढेवाळो चावच। हा वा। भांडेवाळो चावच। गाळी। बाई एक चावच, माटी एक चावच, अन दोई हेन लडू किदे की तमने घण मजा आवच। मजा आवच। वा, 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 वा। घण बाई महत्वेर बात किदीनी। हा, करताणीन ये देमेले जकोणीन देणगी हमार भेन राजू ताई केरी जको अतरा बोलताणीन थांबूचू। हे जी बाबाडी तो चालो काढी रे, चालो काढी रे, मला का मटारन बोल। तू मला का मटारन बोल। ए हिरा भरीचा कोठारी रे, कोठारी रे, दमे दमे दी खाल। तू दमे दमे दी खाल। अन काळो दोरा गाठ कटाळ। बोल, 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 बोल। ए काळो दोरा गाठ कटाळ। हा, हा, हा। ए वळगे बळगे, वळगे, बळगे। ए हमेन छोडन दुसरो दीटे, हमेन छोडन दुसरो दीटे, तमे बकाई का। हा, उ थोडा बाजून कर दे। जसे होटो सर। हा। हे वडगे तीतर पकडागे मोर, हे दे रे पकोडा हिमात लांडोर, ओ खुंदागे सडागे। मरागे थोर, आता मरागे थोर। रे माथे मावचारे रोजो, हे दे रे माथे मावचारे रोजो, ओ लांगागे नदिया पार रे जोरानी रे, अजी बापारी तू चालो काढी रे, चालो काढी रे, मला का मटारन बोल, मला का मटारन बोल। हीरा भरीचा कोठारी रे, कोठारी रे, दमे दमे ती बोल। तू दमे दमे ती एक एक, एक एक तमसे काढ रे छो हानू सारी रात बी चाले आपणे नाब। ओर सारू आब मन वाटरो तो ई तम के दिन जो फरमाईश थाम जाणो। तरी आजी आलादी एक वात लियायचो तो आब तमार होड्या उ बाई के दिन जो पिसा देन बंद करे सारू दिन तीऊ। ये आजी चेतावणा करीच बाई एवढी ताताणीन। हा? करताणीन। मारी टाका टाकारी कवसाळी लाखू टाका रोगर। टाकारी कवसाळी लाखू टाका रोगे। टाकारी कवसाळी लाखू टाका रोगे। या मारी टाका टाकारी कवसाळी। या मारी टाका टाकारी काचळी है। लाखू टाकारो घेर। हाव। एक बाईरो ड्रेस बणायेन। हा। 52 टाकार प्रकार छ। देख। ये तम टाका लो छो नी? ए बाई, टाका तो एकला सांभळलो नी। एवढी एवढी सांभळो या। आब सांभळेनी वो, चेतगी वो आब। फक्त टाकारो सांभळलो। तम जसे को टाकार सांभळ लीजो। हाव। ये 52 टाकार प्रकार छ। जे तम सोतारे ड्रेसेर ऊपर जे काचळी, पांबडी, घागरो, ये जे ओर माई जर जन तम हाय, ई करो छो नी, ये टाकाती जको नक्शा काढो छो नी वो। हा वो। वो टाकार सुईर जको नी प्रकार 52 प्रकारेर छ। देख। अब आत केन आवच मन मालम छेनी, वलटे टाकारो काम केन आवच? वा, वा रे, ई छोरी हुशार छ आता। हा। वन वलटे टाकारो काम आवच। जेती तो दिशे दिनी। हा। आजी एखादी काळ लाग म्हणजे हे राव हमारो बरोबर। कोनी, किरण ताईन आवच, ऊ केरीच वलटे टाकारो काम मन आवच। पण पेनार काळेर मायरी जे डोकरी बेटी छ नी आता, वनून मालम छ। हाव। सेती अवघड टाका जको नी वलटो टाका। घणो अवघड। वन वलटो का कच जको केदूच तमेन। देख। ऊ वलटो टाका हानू रच की ई कापड एवढीत रेच महाराज। ये एवढी ती इनच। अन नक्शा जको हेटे ती तयार होच। देख। ध्यान करो तम। हाव। मग एवढीर सुद्धा टाकाती जको नी सुई घालच अन नक्शा हेटे ती। काई वातेची। अन वन वलटे टाकारो काम कच। देख। वलटो टेको। हाव। अन हाई टाका शेरे मायरो अवघड दया। वा। अन जेन वलटो टाका आवगो। हा। ओन बाकीर तो टाका चिल्लर छ। वर PhD वेगी। माकी। वा। माकी मालम छ? माकीर टाको मालम छ का याडी? ए याडी, माकीर टाको मालम छ? माथे भात का देरी डोकरी? वेगो काई? छ काई मालम? ओर सारू म केरो छू की अतरा मोठे जा मो से प्रकार तो तमेन कोनी केतो। हाव। येर 52 प्रकार छ न, वो 52 प्रकारे टाका जी याडीन आवच नी, ऊ करोडपती। देख, आजेर काळेम। हा। आणि वो जेन टाका आवच ये भूलगी तम। काई जायनी आब। ये काई आयनी तमेन आब। हा। आणि हे तो जो कोई तम निस्ता वो साकऱ्या प, चावळे प। झाडन देना की। झाडन दे दिनी तम छे तो जको तमार। हाव। पेनारो काई रकाडी कोनी तमार कन। झाडन देना। आब कोरी कोर पुचरेच तम गोरमाटी छो के प्रेन। तमारी खुने छेनी काई। तमार कन तमारी खुने छेनी रे। छेनी। सारी खुने वलागी। हाव। करतानी मन वाटच हाय खुने जर साबित रेती नी दया, ST आरक्षणेर जो आपण आंदोलन कररे छा नी। हाव। वत ये घणी मजबूत रेवाळी येती। घणी, घणी। पण काई छेनी तमार कन। काई छेनी। तमसे ठाली वेगी। हाव। आब बणारी छो। वा। अन वो भी काई बणारी मालम छ काई? पेनारो छे वनु कन। ये जारीच आबन वो चमकीरी कर लारीच। अरे बाप। चमकीरी लारी छो तम। हाव। पेनार टाकार काम एकी बाई करेनी। छेनी। कारण मन मालम छ एक बाईरो ड्रेस करेर हेणू 20-25 बाई एक मिना काम करणू लागत अन एक बाईरो ड्रेस तयार होत। अरे बाप रे। एक बाईरो नवलेरीरो ड्रेस तयार करेन आतरी बाई काम करत अन एक वच रे। हाव। येर किंमत जर काढे तो कमीत कमी 50-60 आजेर मजुरी। मजुरी वेरीज निस्तू। पछू येचेच कतरा अन जको तमार तम ठराव। हम चावळे प येच नाके। अन अतरा भलो काम तम चावळे प येच नाके या, तमार कन काई छेनी आब। पाव किलो साकऱ्या प येच नाके। पाव किलो साकऱ्या प। हाव। चावळे पण वो डबा प, टिलेर डबा प। येचन नाक दिनी। हा? येच नाकी। म एके तांडेम दिटो छू। काई वेगो मालम छ? पितळेर घडिया। हाव। पितळेर घडिया जको एक कोर आयो। मार सरीको नकली। हा, म तमेन कशेन को। हाव। आयो तांडेर माईन ऊ काई किदो? ए याडी, पितळाचं भांडं आण। जुनं आहे तुझ्याकडे, फुटलेलं आण। हाव, मी नवं त्याला मी नवं करून आणून देणार. हाव। पण तम बी काई किदी? देना की। दिनी कोनी सारी तांडे मायरी। कशेन दिया, कशेन दिया। किरणे सरीक ताई हुशार येती जको के दिनी। दे आणून मला। हाव। फुटरो तो येर जो केला नुई मेल मेली छू घरे। हाव। देखा लावच काई करन। ई कोर लेगो। लेगो। 8 दाडेर माई होटो आयो। हाव। अन नवो करकरीत करन लायो घडिया। देख, पालिश मारन। किरण ताई देखली यार, एकला मार घडिया मनच वलखाणी कोनी यारो। पालिश फिलिश मारन नवो करन लान दे दिनो। हाव। पण किरण बाई थांबच काई? ए या, तू बी दडी। हाव, फुटो फुटो। इदेक मारो नवो कर लाया, फुटो फुटा आणि 1 रुपया लेन जारोच कोर। हाव। सासी ए किरण दे दिनो याडी, म जना देना की तो मने याव जावतो। हा। ऊ कोर कच याडी, उशीर झाला हरकत नाही। देखी आता मी आणखी तुम्हालाही करून आणून देतो। वा। येर दिटी, ओर दिटी, शेज माहीर भांडा काढी। हाव। शे भांडा काढी आणि टेम्पो लेन कोर आमेलो। वा। अन टेम्पुलेन कोरा मेलो 90 भांडार। हा। अन उ येनु होड्यांगच वठान पटक। काई? याडी घडा तो गयो। गयो। उ काई के याडी घडा तो गयो, 100 घडा जको वठा वठान पटक। हा। अन चेपटे करन जको टेम्पू भरन ईज वाट। वा। तमनेन वाटो आम नवो करन लावच। लावच। ये वाट देखरी छ 8 दाडेम। हा। किरण तार कतरा दाडेम आयो तो? बाई, तीनच दाडेम लिया तो। 8 दाडे हेगे, कोरकू आयनी। हा। कोरकू आयनी। वा। हानु कर करन कईक तांडे माईती टेम्पू भर भरन भांडा जे हेते जो कोणीन कोरी कोरेन येच नाकी तम। हा। एक किरणेन भांडा नवो लादिनो अन आख्या तांडो साफ कर नाको। देख। तमारे तांडेम आये ते ना आये ते मालम छेनी, पण म तांडेम जान देख मेलो छू, अशी वात है। आमेलेस। घाल मेली छो काई हानु? हाव। ई दे घाल मेली, मुंडी हालारी म्हणजे घाल दिनी भांडा है। हाव। मुंडी हालारी म्हणजे घाल दिनी, छिजारेन बी केनी, घाल दिनी छे तो होटो कुकाई किची आव। असे कईक भांडा महाराज। हाव। असे कईक महाराज भांडा तांडे माईर चले गे छे। चले गे, चले गे। एक रे कोनी। अन उ कोरेन म पूछो नी याडी काई करो तो? 90 भांडा बेटा क लागो। अन हमार होड्यांगत भाटा पटक क लागो। हा। याडी भांडा तो गयो। गयो। कहू, याडी तारो भांडा चले गो। हा। तरी ई काई बोलेनी। नवो आरो छ करतानी। हा। असे दया कईक हेते जो कोळीन सामान दे दिनी। वा। अन भांडा तो गयो कर नाकिया, जो तमार कन अब काई छेनी। छेनी। सब गयो। गयो, गयो। अब काई छेनी तांडो। ठाली वे। ठालो रेगो रे। हा। ठालो रेगो। करन म केरो छू, ध्यान कर लीजो। कहा? हा। की ठाली नायकी रेगी तमार हात। हा, काई छेनी अब। ठाली नायकी रेगी, काई छेनी तमार कना। छेनी। तम गोरमाटी केन काई बलकाणी कोनी आरे। हा, वा। मार सरीको एकांदी कोई आन भजनेर माध्यमे माईती असी जरी काई वाते केरो नी, हा। सांभळेन तयार छे। छेनी, छेनी। कोबेन वदाईर वात तमेन कळी ती काई? कतरा दाडी ती दया काम करो कबेन तुम्ही? मालम छेनी। कनी मन कळीच काई? अरे पण असी लाख लाख मोलेरी वाते एक एक म तमने समजान आन केरो छू, वो डुकरा कनी ती समजन लेरो छू। हा वो। पण समजेन तयार छेनी। छेनी। तमने सारी नचकावाळो महाराज चाव। हा वो। डान्स करेवाळो। जन चाव तमने। हा। पेना किदी बाटी बन बाटी फुगी आई। वा। पेना कर याडी बाटी बाटी फुगी आई। आ बाटी तो फुगेनी पण बाई फुगी आई। बाई फुगी आई दादा बाई फुगी आई। बाई फुगी आई याडी बाई फुगी आई। हे पेना किदी याडी जन बाटी फुगी आई। पेना किदी याडी जन बाटी फुगी आई। आ बाटी तो फुगेनी पण बाई फुगी आई। बाई फुगी आई दादा बाई फुगी आई। बाई फुगी आई रेंडो बाई फुगी आई। हा, आसो क तू, पछी एक, हा, महाराज घणो नंबर एक छ। आसो जर किदो नी, तो तम क्या याडीन महाराज छन काम छ। आसो घणो आवच मन पळन म करू नी, काई करू तमाशा। उद्या दशक कर का देख। देख कसरी खुशी री जो कोणी नु। हा। के का हाय आसी वाते जर के, तो येनुन पट जावच रे। हा। हा। ए लाई, लाई तितरेर नाही वात वे जावच। हा। कारण का? लाई तितरेरी बोली माता बोल रे सेनानी आयो भाषेमा। जाळा कदानी आर मोरी बेटो रे भाषा करनी वाटेना। तारी कुळी लागो दे मालिया रे। हा। ए लाई तितरेरी बोली माता बोल रे सेनानी आयो भाषेमा। जाळा नाकताणी आला मोरी बेटो रे भाषा परनी वाटेना। मारी कुळी नाली आए गोदे मारे। हा। हाव, हाव, हाव। करण भियाव, लाई तितरेर बोली, काई बोलू मग? काई बोले आता? ये लोकुरी सांभळी सुमळाई वाते तमेन गान कतरा को सांभळावू? हाव। कारण लाई तितरेरी बोली मत बोल रे सेना लियायो फासेमा। वा, वा। जाळा नाकताणी आड मोरी बेटो रे फसा पार दिवाटेना। वा। सारी कुळीन गोते मालिया रे हा। हानु सारी कुळीन गोते म लिया रे। ई कुळी खूब अच्छी है। येर मन घणो